नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरुनि जो सिलसिलो जारी आहे। अव्हांखे कश्मीर खां ख़बर ॾींदारूं। तालका बार जे अॻूणे सदर वकील अब्दुल रऊफ़ खोसे पारां खोसा हाउस कश्मीर में प्रेस कॉन्फ्रेंस कंदे चवणु हो त असांजी ज़मीन ते असांजी बिरादरी जे कुझु माण्हुनि पारां कब्ज़ो करण जी कोशिश तां जहिड़ो थियण जे नतीजे में मुंहिंजे भाइरनि ऐं भाइटियुनि मथां हमलो करे खेनि सख़्तु ज़ख़्मी करे छॾियो हो, जंहिं जे नतीजे में मुंहिंजी धुर जा 6 माण्हू सख़्तु ज़ख़्मी थी पिया हुआ, जिन खे ॻणती जोगी हालत में सिविल इस्पताल कश्मीर मुंतक़िल कयो वियो। हिन जो चवणु हो त जवाबदार बाअसर हुअण सबबि कश्मीर पुलिस तरफ़ां असांजी फरियाद दाख़िल करण लाइ तयार ई नाहे। हिननि इल्ज़ाम हणंदे चयो त मुंहिंजे मुख़ालिफ़ धुर पारां असां मथां केस दाख़िल कयो, पर अफ़सोस असां जा माण्हू ज़ख़्मी हुअण बावजूदि असां सां इंसाफ़ न कयो वियो। हिननि IG सिंध, DIG लाड़काणो, SSP कश्मीर खां इंसाफ़ जी घुर कई आहे। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।